नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG Marwari YouTube channel माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुनावों, न्याय री बात है। एक तो धर्म, एक कर्म, एक भाग और एक होली। इन चार जनों रो न्याय किण कियो, इन चारों में कुण बड़ो है? दोस्तों, ये कोई देहधारी नहीं है, पर आपने एक बहुत ही बढ़िया ज्ञान री अच्छी बात बतावों और आप इन बात ने एक कहानी रे तौर माते जरूर सुनजो, एक ज्ञानवर्धक कहानी है। और बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो, क्योंकि कोई भी कहानी आधी अधूरी सुनो तो उन बात रो कोई सार नहीं मिले, और उन इज बात ने अगर पूरी सुनो तो वा बात समझ में आवे और उन बात रो पूरो पूरो सार मिले। तो दोस्तों, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक समय री बात है, धर्म, कर्म, भाग्य और होणी, ए चार जणा ही भेळा होया और भेळा होन आपस रे मों बात करी। धर्म कहो कि इन संसार रे मों मारी मान्यता ज्यादा है और मैं सब हूँ बड़ो हूँ, क्योंकि मारे बिना तो अण संसार रे मों कोई काम कार्य सफल वे आप कोनी। पहला धर्म। कर्म कहो, इन संसार रे मों मैं बड़ो हूँ, और अच्छा कर्म करे नी, जणो ही मिनख रो तिरणो वे और जणो ही मिनख रो भलो वे। भाग कहो, थारे दोनों री बात गलत है, क्योंकि भाग बिना तो कुछ संभव है ही नहीं। भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाख पाके वैसाख में न वे कागल रोग। आप जणो वैसाख महीने दाखों पाके, जणो उण कागले रे गले रे मों गोंठो हो जावे। हाँ, में दाखों पड़ी रे, पर कागले रे गले रे मों गोंठो होयोड़ी वे, जणो वे दाखों है जकी गोंठे उतरे कोनी। एक भजन रे मों कहवे कि मधु होवे अमृत के समाना, खाए स्वान जब तज दे प्राणा। हैत मध एक अमृत वस्तु है, पर कुत्ते रे आगे मेलो नी, जणो कुत्तो खाई, जणो आप जणो मर जाई। और मधु होवे अमृत के समाना, खाए स्वान जब तज दे प्राणा, और मक्खी करे गंध का पाना। आ माखी है जकी गंदी वाड़े रे माथे जान बैठी और उन्हें वास्ते वही स्वर्ग वे, वही उठे सुख पावे। और घीरत से प्राण वियोग, घी एक अमृत वस्तु है, पर माखी उण घी रे माथे बैठी, घी रे मों पग डबोई, जणो पोंखड़ा भींज जाई, पसे वा मोई डूबन मरी, और मों पड़तो ही मर जाई, उन्हें बाहर निकलनो हारे कोनी। अमृत है तो ही, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग, क्योंकि भाग बिना अमृत भोग प्राप्त नहीं हो सके। मिश्री हुवे अमृत के समाना, मिश्री हुवे अमृत के समाना, और खर जो खाए खात जाए मारा। आ मिश्री है जकी एक अमृत वस्तु है, पर खर यानी गधे रे आगे मेल देवो तो उण गधे रे खावतो ही हाड फेल हो जाए। कागा खाए नीम भल खारा, कागलो खारी निंबोलियों खा जावे, पर दाखों पाके जणो वे कंठ में रोग। अरे बिन भाग मिले नी दुनिया में अमृत भोग। कागलो खारी निंबोलियों ने खा जावे, पर जिन टाइम रे मों वे दाखों पाके नी, उन टाइम में कागले रे गले रे मों गोंठे हो जावे और कागलो उन निंबोलियों ने नी खा सके। आप जाणो, भाग बिना भली वस्तु प्राप्त नी वे। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय, भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय। अरे भाग बिना रे परसराम वो खादुड़ो ही घर जाए। अगर भाग नी वे तो खादुड़ो ही आप जाणो पासो वळ जावे। जोई कोई एक केसो जी नोम रा आदमियां कोई जोंद गया परा। यानी पहला री टेम रे मों खीसड़ो बड़े कोड हूँ रांधता। जोनियों ने घी न खीस जिमावो और मों गुड़ घाल। आप जाणो लेण वाई जोनियों ने बणाया, थालियों धके मेली, खीस घालियो, माथे गुड़ घालियो और घी भी घालियो। वे हैंग जवानियां जीमन बारे आवण ढूका न हमें वो केसो जी आवे। के हिदूर गया जीमण ने, थूं कठे हो रे? के मैं तो लोटो लेन गयो परो। अरे बेटे रे बाप, जवानियों ने हैंगों ने जिमा दिया और थूं हमें लोटो लेन गयो, तो पछे हमें जा आंगणे में जा जको जीमन आ। अब जवानियों री हकरी सेवा करी, घी न खीच जिमायो। जवानियों ने जिमावणे रे बाद रे मो, उठे वो घी रो डब्बो मो मेल दियो अन आप जण तेल री गिलोड़ी बारे लाई दी। तेल रो बर्तन बारे लायो अन वो केसो जी जान बैठा उठे, के लाओ देखो नी म्हारे ही रोटी लियाओ। लाओ भाई, खीस घालो। खीस घालियो अन गुड़ घालियो अन माथे तिलियो तेल घाल दियो। अब तिलियो तेल घालियो अन कह्यो रे हैंगों ने तो घी न खीस जिमायो अन मने तेल जिमाओ। ओ कहूँ कारण? कह्यो वो जवानी और अरे हूँ ही जवानी हूँ। मूं तेल आळो को जीमूं, बारे जान हाको कियो, थे हैंग जवानियां घी जीमन जावो और मने तेल घाले। बे पासा आन कह्यो, अरे मोरो स्टाफ है लारे रह गयो, इने घी घाल जिमाओ। एक ने थे घी घाल नी जिमाओ जण ओ गाम ने हैंग ने कही मोरी सेवा को करी। जणो मोय कह्यो, भाई हुआ कईं कोनी, अने घी घाल दो, थाली चेंज कर दो। बीजी थाली रे मो खीसड़ो घाल, माथे गुड़ घाल, घी घालियो। एन बराबर जीमण ने बैठा ने मो माखी आई कठूं जको, और घी रे मो पड़ गई। और वा माखी पड़ती घी रे मो मर गई। और उण केसे जी देख्यो, अब माखी पड़ी है तो कहूँ हो, बेर की घड़ी घड़ी मांगीजे कोनी, और पसे मिनख कहे काला। अरे संसार रे मो चार प्रकार रा काला वे। घी घाले न कहे घालो घालो, और वो है पहलो कालो। हाँ, घी घाले न कहे घालो घालो, वो है पहलो कालो, वेते रस्ते देवे झालो, और वो है दूजो कालो। और पड़े काळ न वेसे हालो, वो है तीजो कालो। अरे जौन सड़े न के हालो हालो, अरे वो है चौथो कालो। ये चार प्रकार रा काला है। और केसे जी कह्यो, अपणे काला नहीं करणी। माखी बारे परी नोक, एन वो खीसड़ो खा लियो। पर जीभ रे मो गिरगिराट वे, वो खीसड़ो खादो तो है, पर पेट रे मो रहणो मुश्किल है। और वाकणो बारे आवते जीभ दोरो होण ढूको, पासो घरणा हुरू है जको उल्टी होन वो खीसड़ो उठे हैंग साट दियो। जद कह्यो के करम फोरा रे केसड़ा, करम अब राजा भोज धर्म ने कह्यो, धर्म, थारे बिनो तो इण संसार रे मो बिल्कुल ही हाले कोनी, मने सब पतो है। क्योंकि धर्म तो आप जाणो धर्म री जड़ ही हरि है, पुन री जड़ तो प्याळ में है। पर धर्म हकरो करे, अच्छो धर्म करे, जणो उण मिनख रा कर्म खुल जावे। और वो अच्छा कर्म करे और अच्छा कर्म करे जणो पछे उणरो भाग है जको उणरो साथ देवणो शुरू कर दे। और भाग साथ देतो ही अगर उणरो काम सफल नी वे, जणो लास्ट रे मो कोई चीज नी सावतो भी हो जावे, जणो के आ तो होणी छी। इण वास्ते म्हारे लिए तो चारों रो महत्व बराबर है, धर्म रो, कर्म रो, भाग रो और होणी रो। तो मैं आप चारों रो न्याय नी कर सकूं। और न्याय अगर म्हारे कनूं करवाणो है, म्हारे कनूं अगर करवाणो है, तो थोड़कियो टाइम मने देणो पड़ी, क्योंकि मने जको होसणे वास्ते समय सहीजे। तो उण चारों कह्यो, होसणे वास्ते समय थोरे कने है, महीनो, 2 महीना, 6 महीना मने टाइम दे दो और मने बुला दीजो म्हारो न्याय कर। उण टाइम में बा बात राजा उठे सभा रे मो करी जणो होणी ने लागो कि मने सभा हूँ छोटी बताई है राजा, और मैं राजा री दृष्टि रे मो बिल्कुल छोटी हूँ, और बल्कि हूँ मैं इण तीनों बड़ी। पर राजा ने कह्यो, राजा, मने जको हवा महीने हूँ जवाब दे दे, राजा कह्यो, कम हूँ कम 6 महीना तो मने लागे। चलो, ये 6 महीना थाने दे दिया। अब धर्म, कर्म, भाग और होणी, बे चारों उठूं आपरे गया परा। राजा कनूं 6 महीनों रो टाइम ले। अब राजा भोज बहुत बड़ा महात्मा हा, बहुत बड़ा दानी भी हा। राजा भोज दूसरे दुख ने दूर करने वाला राजा हा, बहुत बड़ा महान राजा हा, सिरमौर हा। राजा री नगरी में कोई भिक्षुक आ जावतो तो उणने राजा कदेई खाली हाथ नी मेलता। एक बार राजा भोज री नगरी हूँ आप जाणो 15-20 कोस दूर एक कोई ब्राह्मण रो घर हो, और वो ब्राह्मण बहुत गरीब हो और टेम रो हीदो बड़ी मुश्किल हूँ उणने प्राप्त हो जातो। अब उण ब्राह्मण रे घरे एक कन्या ही जकी वा माल मोटियार हुई, परणावण जोग हुई, बड़ी हुई। उण टाइम में उण ब्राह्मण री पत्नी ब्राह्मण ने कह्यो, पतिदेव, अपणे जको आ कन्या बड़ी हुई है और इण कन्या रा पीळा हाथ कर अन इने जको घरे मेल दो। और कन्या रा पीळा हाथ करन घरे नी मेलो तो आपे माइत हो और आपे जको अपराधी बधो, आपे पाप रा भागी हो जाओ। ब्राह्मण कह्यो, अपणे कने रुपयो ही नी है और बिना रुपयो आपे इण कन्या ने परणान आखिर घरे मेलो कीकर? जद उण ब्राह्मणी कह्यो, थे यूं करो, उज्जैनी रा राजा भोज है, उज्जैनी शहर रा राजा भोज है, राजा भोज आप जाणो दूसरों रो दुख काट दे, कोई भिक्षुक जावे उणने खाली नी मेले। आप जाओ और आप है जको आपणी घर री जकी बात है, आ बात उठे बता दीजो। और आप बात बताओ नी तो राजा आपरी सहायता जरूर करे। इण वास्ते थाने जको अठूं उठे जाणो जरूर पड़ी। ब्राह्मणी रे कहणे हूँ ब्राह्मण देवता उठूं रवाना हो गया। ब्राह्मण देवता उठूं रवाना बेवतो बेवतो, आजकल तो कई साधन है जावणा रू। आप जाणो छोटे मोटे साधन में लोग जातो रहे, लोगों ने किरायो पोसावे, 2 रुपया है। पहला री टाइम रे मो गरीबी तो हीज, पर इता साधन ही हा कोनी। अब ब्राह्मण पैदल पैदल गया है, ठेठ राजा भोज रे दरबार में पूग गया। राजा भोज रे दरबार में पूगा, जान कह्यो, महाराज, मैं एक भिक्षुक हूँ, मैं ब्राह्मण हूँ और बड़ी दूर हूँ आयो हूँ, आस लगा अन म्हारे कुछ दान री जरूरत है। तो राजा भोज नाम ठाम गांव पूछ्यो और कह्यो, बोलो, कितो दान सहीजे, किण वास्ते सहीजे? खाली पेट रे वास्ते सहीजे के और ज्यादा सहीजे? जणो उण ब्राह्मण सारी बात बताई। कह्यो, महाराज, म्हारे घरे एक कन्या है, वा कन्या बड़ी हो चुकी है, उणने परणा पोंता अन उणने हारे मेलणी, घरे मेलणी। इण वास्ते मने जको थोड़े दान री जरूरत है। राजा भोज कह्यो, भाई ब्राह्मण है, दूसरो वे तो ही कन्या ने घरे मेलणी है, जणो अपणो फर्ज बणे। आप जाणो संसार में कई प्रकार रा दान है, समादान, कन्यादान, रक्तदान, गऊदान, भूमिदान और एक है वक्तदान और एक है धनदान। कई प्रकार रा दान है। तो राजा कह्यो, आ कन्यादान करणो है, चाहे ब्राह्मण वो, चाहे दूसरो वे, तो उणने सहयोग करणे रो अपणो धर्म बणे। इण वास्ते यूं करो, दो घोड़ा एन दो मोरों लान दे दो। अब राजा रे उठे तो हाजरिया हा घणा ई। राजा हुक्म देते ही गयो खजानजी कने और जान दो मोरों लेन आयो और जा गया जको घुड़साल रे मो दो बढ़िया बढ़िया घोड़ा जका लान दे दिया, लो है दो मोरों और दो घोड़ा। ए थे लेन जाता रहो। घोड़ा बड़ी अच्छी कीमत हूँ बिकी, थोरे धन ही धन हो जाई, जरूरत वे जणो बेच दीजो, और दो मोरों है थोरे लड़की रो ब्याव जरूर हो जाई। अबे जको ब्राह्मण कदी घोड़े रे माथे चढ़ोड़ा नी, उण दो घोड़ों ने ले मोरों घाल दी जेब में, एन आपरे गांव में रवाने हो गया। अब बेवतो, बेवतो, बेवतो बड़ी दूर गया परा। आगे रात पड़ी, घोड़ा कने हा जणो थोड़ा धीमे हालीजो। और एक सरोवर रे किनारे बहुत बड़ो एक वड़लो ऊबो। एन वड़ले रे साकरे घोड़ों दोनों ने बांध दिया। आपरे जको कने कोई कोंबड़ियो हरांतियो देन ब्राह्मण देवता हूता। महाराज हूता देख्यो, हमें सुबह वेगा रवाना हो, हमें रात रा बेईजे कोनी काया होड़ा। एन घोड़े रे माथे चढ़न जावे जणो तो शाम तक पूग जावे, पर घोड़े रे माथे चढ़नो क्यों हारे? हलावणो ही को आवे नी घोड़े ने, डावो बाळणो वे न जीवणो जातो रे, दौड़ावणो वे न ऊबो रह जावे, ऊबो राखणो वे न हलो दौड़ जावे। तो महाराज रो बैलेंस ही बराबर रहे कोनी, करे कहूँ। अब हूता न अड़ने आधी रात रो टाइम होयो, एन कोई आयो जको, मिनख ने डर कोई बात रो नी है, पर माया रो जरूर डर है। 2 रुपया कने होया, जेब रे मो घालोड़ा होया, जण उण मिनख ने नैसो को वे न पूरो डर रही। पर अगर जिण कने माया नी वे न रात रा 12 बजे कठी कह्यो वे थू जान आवरो, तो वो एकलो ही जातो रही, क्योंकि उणने कोई बात रो डर नी वे। रात रे टेम रे मो वो दो ही घोड़ा और जेब रे मो दो ही मोरों कोई लेन गयो। दन उगे महाराज जागा, देखे तो घोड़ा उठे है ही नी, घोड़ा उठे है ही नी, किने पग नहीं है ही नी। जेब में हाथ घालियो और मोरों जेब में ही कोनी। के और केड़ी करी, आपे तो आगे जान भीख मांगन, भिक्षा मांगन लेन आया। एन अठू है जको मारे जेब रे मो मोरों काढ़ लेन गयो परो, कोई घोड़ा लेन गयो परो। मैं और बिगड़ियो कहूँ, पर है जो ही आपे घरे गया, जणो अठे आवड़ो ही गोतो ही अपणो कोम रो कहूँ। और घरे जान ही ब्राह्मणी ने जवाब कहूँ देऊँ। तो महाराज ऊबा ऊबा कई जे तो विचार कियो और पछे देख्यो, आपे यूं करो। पासा राजा भोज रे दरबार में आ जाओ। अबे जको महाराज पासा राजा भोज रे दरबार में आया न राजा कह्यो, महाराज पासो कीकर आवणो? यो महाराज दान तो थाने काले दियो न बो तो रात रा कोई लेन गयो परो, लेन गयो परो। हमें यूं करो, थे चार घोड़ा न चार मोरों दो। हमके थे ध्यान राखजो, गमाजो मती भाई। चार घोड़ा न चार मोरों दीनी। महाराज लेन रवाना यार। उण हागी जगह गया, महाराज तो काया हो गया। घोड़ों ने चारों ने काबू बांध दिया, हलाड़ परा, एन काबू बांध दिया उण वड़ले रे, आप है जको वड़ले रे, कोई जड़ो बारे ही हरांती दे परी ना आप रा कोई क्या। कई जे तो जागता रिया, पर आ निंद्रा है नी, निंद्रा एड़ी है, नींद पैसा पासरी, लाख मोहर की रात, अरे भजन बिना सुरता थे करी नी पिव संग बात। नींद निशानी मौत री, उठ कबीरा जाग, और रसायन छोड़ के तू राम रसायन लाग। आ निंद्रा है जकी आधी मौत है, और ऊंग आयो बाद में आदमी ने कई ठा नी पड़े। और कोशिश घणी करी कि मने नींद नी आवे, पर आप जणो आधी रात ढल ढूकी, एन कायो घोड़ो नींद आई, और नींद आवती बे चार घोड़ा न चार मोरों कुण लेन गयो, इन बात रो कोई पतो लागो। अड़ने दिन उगो। दिन उगते ही महाराज जागा है, जोवे तो घोड़ो तो एक ही कोई, जेब में हाथ घालियो तो मोरों एक ही कोई। महाराज कहे, और केड़ो दिन मोन फोरो आयो है। हुगनी को बिचारिया नी, वे धन देन अठू रात रे लेन जावे, पग दिए कोनी। पर आपे यूं ही पासा जाओ कि अगर हो सके कोई अपनो ध्यान राखतो हो उठे कोई। और ब्राह्मण है जको पासा उठूं रवाने वे गया, सीधा राजा रे दरबार में गया, जान राजा रे आगे खड़ा रिया। राजा कह्यो, रे महाराज पासो कीकर आवणो होयो? कह्यो, दान लेवणे। के काले थाने चार मोरों चार घोड़ा दिया। कह्यो, महाराज आप तो दिया, पण रात रा कोई लेन गयो। उण टेम रे मो राजा भोज ने ठा पड़्यो इण आदमी री गलती नी है। वोन मती वो अठे कोई दान देतो कोई देखे और पसे वो सोने सोने लारूं जावे जको महाराज कनूं एकलो ने देख न वो लेन जातो रहे। राजा कहे, यूं करो, आठ मोरों लान दो री, एन आठ ही लान दो रा घोड़ा। अब तीजी बार आप जाणो आठ मोरों लान दीनी, आठ लान दे दिया घोड़ा। एन आगे आगे जको महाराज जावे, एन राजा भोज आपरो बहुत तेज स्पीड दौड़ण वालो घोड़ो हाथ ले लियो। एन आधो किलोमीटर साइड में बेवे और मीट राखे महाराज रे माथे। महाराज रे कने घोड़ा लियोड़ा तो ही महाराज पाळा पाळा बेवे, क्योंकि महाराज तो कदी जिंदगी में घोड़ों मां चढ़िया कोनी। वे पाळा पाळा जावे, राजा भोज साइड में बुआ जावे, दन बदियो है, एन महाराज हागी जगह उण बड़ले रे हाकरे घोड़ा बांधिया, एन उठे जको ऊभा घोड़ा दोळी फिरे। राजा भोज होमे ऊभा, छेटी सोंदणी रात देखे, अजी तक महाराज ने नींद आई है कोनी और घोड़ा ही सुरक्षित है, महाराज आज ध्यान राखे। राजा ही ऊभा ऊभा लियोड़ा तलवार ध्यान राखे, यूं करते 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 रात रा 2-1 बजिया, महाराज तो काया उड़ा जो नींद आवण ढूकी। देखियो हमें फिर फिर काया थोड़ी जी हेठा बो। अब ब्राह्मण हेठा बैठे, उण टाइम में आ निंद्रा पड़ी माथे जको ऊंघ आई। और ऊंघ आई उण समय में एक 16 ही श्रृंगार कियोड़ा और एक खूबसूरत स्त्री आई, आपरी घोड़ों ने खोलिया और जेब रे मों हाथ घाल एन बे आठ ही मोरों लेन रवाने होण ढूकी। राजा आडा परिया, कुण है? और थूं, मैं दान दूं और थूं लेन जावे, इणो कारण कांई? और सोरी करणी कितो बड़ो गुनो है, थने इण बात रो पतो है? हैं? और वो महात्मा लिखियो ने कि सोरी सुगली जामनी, सोरी सुगली जामनी और पराई नार, अरे जो सावे सुख जीव रो तो बातां तज दे स्यार, जो सावे सुख जीव रो तो बातां तज दे स्यार। अगर अण संसार रे मों हुखी रहणो वे, सुखी रहणो वे, तो सोरी कदे ही नी करणी, सुगली किणी नी करणी, और जामनी किणी नी लेणी, और पराई नारूं हमेशा अळगो रहणो, तो ही इण जिंदगी रे मों सुख प्राप्त हो सके, वरना इण जिंदगी रे मों कदे ही सुख प्राप्त नी हो सके। क्योंकि उण मिनख री इच्छाओं कदी पूरी नी वे, उण मिनख री तृष्णा कदी पूरी नी वे, और वो मिनख आपरी बुद्धि ने कदी सही तरीके हूँ काम में नी ले सके। अबे जको राजा उणने बे घोड़ा पकड़िया, उण समय में कह्यो, मैं महाराज, मैं हूँ होणी और आपरे दरबार रे में न्याय मांगण सारू आई। आपरे दरबार में मैं न्याय मांगण सारू आई है, लेकिन आप म्हारो न्याय कियो कोनी, 6 महीना रो टाइम दियो। पर उण बात रो तो कांई कोनी, पर जिण आदमी ने थे न्याल करणो चावो नी, इणे भाग रे में कोई लिखोड़ो है कोनी। इणे गरीबी लिखोड़ी है, थे इणे न्याल करणो चावो तो ओ कदी न्याल नी हो सके। इण वास्ते अगर थे चाहे कुछ भी खजानो दे दो तो यो कंगाल रही। राजा कह्यो, अगर इणे करमों रे मों जकी चीज लिखोड़ी वा मने दे दो और इणा घोड़ा ने मोरों लान पास दे दो। जणो कह्यो, महाराज, एक बार भळे होस लो। के मैं होस लियो। इणे नसीब रे मों, इणे करम रे मों जो चीज लिखोड़ी जकी मारे लिख दो और मारो सुख वैभव है जको इणे लिख दो। ए घोड़ा लान पास दे दो। होणी उणी टाइम रे मों वे सब घोड़ा सुराया, सब मोरों सुराई, जकी लान पासी दे दी और पासी परी दे और उण ब्राह्मण ने उठे जको कने बांध दी। अबे जको घोड़ा बांध दिया, मोरों जेब रे मों घाल दी, एन उण टाइम रे मों राजा रे शरीर रे मों तो पूरी पूरी कोढ़ निकल गई। और होणी वा है जको उठूं रवाने होण ढूकी। राजा कह्यो, अरे मारे शरीर रे मों आ कोढ़? के मैं थोने राजा पहला ही कह्यो कि इणे कर्मों में लिखोड़ी जकी मैं थोने देऊं और थों है जको भुगतीज दी वे तो स्वीकार करणो, थे कह्यो मैं भुगतूं, जणो पछे आ कोढ़ हमें थोरे। होणी तो बा उठूं गई परी। और राजा मन में विचार देख्यो, मैं जिंदगी भर धर्म कियो और जिंदगी भर अच्छा कर्म किया, तो ये आखिर मारे भाग रे मों आ है जको कोढ़ लिखी है। मैं अगर इण नगरी रे मों जाऊं तो लोग कांई कही के राजा कठे न कठे तो कोई न कोई तो बुरो काम कियो है, जद राजा रे आ कोढ़ निकली, बीजो राजा रे कोढ़ क्यों निकले? राजा उण नगरी रे मों जावणो विसारी त्याग दियो और है जको उठूं बेवता बेवता कोई दूसरी रियासत रे मों, दूसरे राजा री नगरी रे मों पूग गया। राजा रे शरीर रे मों पूरी कोढ़ है। राजा देख्यो कठी जाऊं, कोई वैद्यों कनूं दवाई वगैरह ले आऊं, एक दिन तो आपणी आ कोढ़ दूर जाणी है, जिण दिन आपे ठीक हो जाओ, उण दिन आपे आपणी पासी नगरी रे मों जाओ। अब यूं करन राजा आगे आगे रवाना होया है और बेवतो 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 आगे कोई दूसरी रियासत में गया। अन उण नगरी रे मों हर टाइम है जको सोरियों वे। उण नगरी रे मों सोरियों वे, वो सोर पकड़ावे नी। सैनिकों जान राजा ने कह्यो, महाराज, म्हे कदे पूठी कोशिश करों, पण सोर आपणे हाथ आयो कोनी। इण नगरी रे मों एक आप जाणो कोई कोढ़ियो बैठो है, जको हो सके वो सोरियों करतो है तो कुण जाणे। राजा कहे, उणने पतो लगाओ, अगर थोने लाग जावे सोर है, तो उणने बराबर ही सजा दे, अन उणरा हाथ पग तोड़ परान उणने जको नोख दो। अब वे सैनिक जान उण कोढ़िये ने पकड़्यो, किने? राजा ने। और वे कोढ़ियो कोढ़ियो करता पकड़ परो, राजा आपरो परिचय दियो कोनी। अन राजा ने कह्यो, तू चोर है। कह्यो, मैं चोर हूँ कोनी। के नहीं, तू चोर है, बाकी तू अठे कऊँ करे? अब राजा तो कईं एक बहुत बड़ा ज्ञानी मिनख हा, आपरे हिसाब हूँ कोई व्यवस्थित बात करी। राजा व्यवस्थित बात करी, उण समय रे मों वाने लागो कि ओ सुथराई करे और आपरी बात ने लुकावणी चावे है, वो बहुत बड़ो सोर। यूं कर अन राजा ने बुरी तरह जको कूटणा शुरू करिया और कूट परा राजा रे दरबार में पेश किया। राजा कह्यो, हाथ पग तोड़ परा अन बाहर फेंक दो। और उण सैनिकों हाथ पग तोड़ परा राजा ने कठी सोराय रे माथे नोख दियो। अब सोराय रे माथे नोख दिया न उण टाइम में उण नगरी रे मों जो कोई बाजारों लागे, कोढ़िये ने हाथ पग भागोड़ा ने बैठो देखे, आवे जो कोई 2 रुपया न 5 रुपया बा भीख रूपी देवे। राजा उणने मन हूँ तो स्वीकार नी करे, पर लोगों ने मना नी कर सके, लोग उठे देन जाता रहे, राजा करे कईं। अब उण नगरी रे मों एक गरीब कोई तेली हो, वो तेली कहूँ एक घणा दिन रो तेल भेळो कियोड़ो ने देखियो, हमें बाजार में जावों, जको आपणो तेल है जको बेचणा वाला। वो तेली तेल बेचणे वास्ते आवे न आगे कोढ़िये ने बैठो देखियो और आपरी उण मोटा मोटा बे जका घड़ा हा नी, घड़ा रे मों बीजो तो उण तेली कने हो कईं कोनी। तेल हो जको ले परो न उण कोढ़िये रे माथे यूं फेंक्यो। कोढ़िये रे माथे वो तेल फेंक्यो अन उण दिन जको उण तेली रे बढ़िया रेट हूँ, अच्छी रेट हूँ फटाक देतो तेल बिक गयो। अब तेली पहल के दिन जको काम कियो, उणी प्रकार, उणी विधि दूसरे दिन काम कियो। उण कोढ़िये रे माथे थोड़ो तेल फेंकन गयो, तो उणने जको हकरे भाव तेल बिक्यो, फटाफट बिक्यो। यूं करते करते तेली रे धंधो बहुत ही बढ़िया हालन बिक्यो। और तेली कह्यो, रे वोन मती वो, ओ कोढ़ियो सो होतो। और इणे भगवान भेळा है, और भगवान भेळा है न, ओ जको जो भी है जको कार्य करे है नी, ओ आपरे जको भगवान रे प्रताप हूँ इणे आप जाणो कोढ़ तो निकळ गई, पर है कोई खानदानी अच्छो मिनख। इणे आप जाणो तेल रा सोंटा नोखते ही म्हारो तेल बढ़िया रेट हूँ, बढ़िया भाव हूँ बिकणो शुरू होयो है। इणरो मतलब तो ओ है, ओ कोई है जको खानदानी आदमी है। पर सीधो ही अगर आपणे घरे आपे राखों, तो राजा कही कि आपने किण अधिकार दियो है, ओ सोर है न थे जको थारे घरे कीकर राख्यो? आपे यूं करो, राजा ने पूछ लो। तेली जान राजा ने कह्यो, महाराज, वो कोढ़ियो है, जको सोराय माथे पड़्यो है, मैं जको उणने म्हारे घरे ले जावणो चाहूँ, आप कहो तो मैं उणने म्हारे घरे ले जाऊँ। राजा कह्यो, भाई देख, थारे सेवा करणी आसंग वे, तो वो इंसान है, भले ही तू थारे ले जा, म्हारे तो सजा देणी जकी मैं दे दी, अब तू थारे भले ही लेन जा। तेली है जको उण कोढ़िये ने आपरे घरे लेन गया। आपरे घरे लेन गया, अन आपरी घणी सलावे, उणरी अच्छी सेवा करे, अन उण दिन तेली रे धंधो बहुत ही बढ़िया हालन ढूक्यो। अब धंधो करते करते महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता, 4 महीना बीता, 5 महीना, अने 6 महीना पूरा होण ढूका, 5.5 महीना तो बीत गया। उठे रे जका राजा हा नी, राजा रे एक राजकुमारी जकी रो स्वयंवर रचणो। आ राजकुमारी रो स्वयंवर रच्यो, राजकुमारी ने कह्यो, थारे जको स्वयंवर रो मतलब कईं वे के स्वयंवर, यानी उण राजकुमारी ने अधिकार वे कि ए जको खुद वर ने चुन सके। अब है जको देश देश रा राजाओं ने, महाराजाओं ने बुलाया, राजकुमारों ने बुलाया, वे उण सभा रे में बैठा। राजकुमारी स्वयंवर रो आदेश मिलियो, राजकुमारी ले माळा ने पूरी सभा रे में फिर गई, पर उण राजकुमारी ने आप जणो कोई वर पसंद आयो। जणो राजा कह्यो, रे राजकुमारी, इत्ता राजकुमार, राजा, बड़ा बड़ा योद्धा बैठा है, थने पसंद नी आयो, कारण कईं? राजकुमारी कह्यो, मने पसंद नी आयो। तो राजा कह्यो, रे स्वयंवर तो पूरो करणो है, हुरू कियो बाद में रुके तो है कोनी। आपरी पूरी नगरी रे मो ढिंढोरो पिटवा दियो, कोई एक भी आदमी लारे नी रहणो। अन राजकुमारी स्वयंवर रे मो सब भाग लो और फेर काले स्वयंवर शुरू करो। जणो उण तेली देख्यो, हेंगो नी बुलाया तो ओपी जाऊं, और इण कोढ़िये ने लारे के वास्ते राखो। राजा कह्यो कि लारे तो एक ही नी रहणो चाहिए। उण कोढ़िये ने भेळो ले लियो। और राजकुमारी आप जाणो आपरे सभा रे में वा माळा लेन आई है, सब लोग लैण वाइज बैठा, वो कोढ़ियो बारे बैठो सपलों री जगह। और राजकुमारी री रे रे उण कोढ़िये रे माथे नजर पड़े। पूरी नगरी रा लोग मीठो मोकर काट दिया, पर किणी गळे रे मो माळा नी पहराई और राजकुमारी जान उण कोढ़िये रे गळे रे मो माळा पहरा दी। कोढ़िये रे गळे रे मो माळा पहराई, राजा खुद असंभित रह गया, तेली खुद असंभित रह गयो, रे वो न मती वो, ओपणी मौत आई। अन ओपे है जको एन कोढ़िये ने लेन आया, राजा ओपे ने बहुत बड़ी सजा देई ने मैं करो को। एन तेली रे होमे आंखों काढ़ राजा कहे, इने क्यों लेन आयो? उण समय में उण राजकुमारी कह्यो, महाराज, तेली री कोई गलती नहीं है। आप बुलाया कि सबो लेन आजो, ओ मिनख है, कोढ़ तो एक शरीर माथे निकली है महाराज, कोढ़ तो थोरे भी निकल सके, मारे भी निकल सके, पर है तो मिनख। और आप हेंग पूरे गांव ने आवणो कहे, ओई गांव रे मो रहवण आलो, ओ आयो और मने ओ पसंद हो, मैं इने गळे रे मो माळा पहरा दी। बीजोड़ा सब राजा बोलिया, महाराज, म्हारो अपमान करायो, कोढ़िये रे गळे रे मोई माळा पहरावणी, तो इण कोढ़िये ने बुलान थे पहला ही परणा देता, म्हारो है जको अठे आन उपवास क्यों कीनो, म्हारी बेइज्जती क्यों करी? उण सभा रे मो सब बुरी तरह हूँ है जको सब राजा रे माथे आरोप लगावण ढूका। उण समय रे मो राज सब बोलिया, मैं तो घणा ही गया, मैं जिंदगी निकाल दी, और मैं हैंग ब्याव किया जके स्वयंवर जीत जीत ने किया है, दो दो तीन तीन ब्याव करोड़ा है। तो स्वयंवर रो मतलब कहूँ पे कि स्वयंवर रो मतलब ओ है कि लड़की खुद आपरे इच्छा अनुसार पति ने चुन सके। तो ओ पति मारी इच्छा हूँ चुनियो है कि मने कणी दबाव दियो कि आपरी इच्छा हूँ, तो थे है जको के वास्ते तपो, मारो पति तो एक हो सके और वो मारी इच्छा हूँ मैं चुनियो है, थे थोरे रस्ते जाओ, थोरो काम करो। अब राजकुमारी ये शब्द कया, सब री नजर नीची झुकी और राजकुमारी रो ब्याव उण है जको कोढ़िये रे हाथे करवा दियो। राजा कह्यो, कोढ़ियो है और राजकुमारी ने कुछ मत दो। एन वर कोढ़िये ने चुनियो है, एने कहीं सही तो नहीं है, जणो चुनियो है। यूं करो, राजकुमारी ने और एन कोढ़िये ने आप इण नगरी हूँ बाहर निकाल दो। अब है जको राजा आपरी राजकुमारी ने और उण कोढ़िये ने दोनों नगरी हूँ बाहर ले पाए छोड़ दिया। नगरी हूँ बाहर ले पाए छोड़िया, आधी रात रो टाइम हो और उण राजकुमारी ने नींद आ गई और वो कोढ़ियो हो जको वे कोई कम इंसान कोन, वो बहुत बड़ा एक नगरी रा राजा हा, राजा भोज हा। अब आप जाणो राजा भोज है जको वे नींद में सूता, उण समय में एक कोई स्त्री आई और स्त्री परी आ एन राजा ने बैठा किया, खड़ा किया। राजा कह्यो, कुण है? कह्यो, मैं बाई हूँ होणी, और आप मारो 6 महीनो न्याय करने रो कह्यो, और वो न्याय को कियो नी, और मैं आपरे कने एक दिन आया, धर्म, कर्म, भाग और होणी, और मारे स्यारों में बड़ो कुण है, इनो न्याय कुण करी, न्याय करो। जद है जको राजा कह्यो, मैं न्याय कीकर करूं, मने बात हमज में नी आई। कि हमज में आई कीकर कोनी? हमज में आवड़ी है महाराज, थे धर्म घणो ही करो, थोरो धर्म हाथ दियो? के धर्म तो हाथ नी दियो, मने तो कोढ़ भुगतनी पड़ी। कर्म अच्छा किया हाथ दियो? के कर्म तो हाथ को दियो नी। भाग थोरो साथ दियो? के अजी तो भाग ही साथ नी दियो। तो मैं हूँ होणी और जको काम कराणो जको हैंग मैं करायो। और अजे भी थाने मैं थोरे शरीर में कोढ़ निकाल सकूं और थोरो शरीर है जो कंचन कर सकूं, मैं हूँ होणी। बोलो, थोरो शरीर कंचन कर दूं? राजा कह्यो, नहीं, यूं मारो शरीर कंचन करो तो मारी राणी सूती है और आ जागी जणो मने स्वीकार ही नी करे और आ कही कि आप मारा पति नी हो। पहला इने बैठी कर और पसे जको मारो शरीर कंचन करो। उण टाइम रे मो उण राजा है जको आप राणी ने बैठी करी और राणी बैठी होते ही राजा रे कने एक स्त्री ने खड़ी देखी ने कह्यो, महाराज, मारे हाथे ब्याव कियो थे और थारे हाथे तो आ स्त्री है, आ कुण है? कह्यो, आ मारी स्त्री नी है, आ है होणी, जको इने कारणे हूँ तो मैं थारे कने पूगो हूँ। और मैं तो आपने बार बार मना कियो कि आप मने वर चुनन बहुत बड़ी गलती कर दी। आप राजा री राजकुमारी, मैं तो एक कोढ़ियो इंसान हूँ, मारे हूँ आप ब्याव क्यों कीनो? फिर भी आप मने पति स्वीकारियो पर आप मने जाणियो कोनी, मैं राजा भोज हूँ और मैं न्याय नी कीनो जणो मने आ कोढ़ प्राप्त हुई और मैं एक इंसान ने जके रे कर्म में लिखोड़ो नी हो, उणे कर्म में गरीबी लिखोड़ी, दुख लिखोड़ो, वो दुख मैं लियो, इण वास्ते मने फोड़ा पड़िया है। और आ होणी है। और होणी उण समय रे मों राजा भोज रो शरीर एकदम कंसन वे जेड़ो कर दियो। वो शरीर पूरो कंसन गियो। एन उण टेम रे मों होणी तो जिणने न्याय हो गयो और राजा भोज कह दियो वाकई में होणी सबों बड़ी है। होणी तो उठूं गई परी और धर्म और कर्म भाग सबों ने होणी कह दियो भाई म्हारो न्याय वे गयो और मने जको अपणे चारों मों बड़ी बताई है। अब राणी राजा भोज ने कह्यो, महाराज, म्हारा तो भाग ही अच्छा हा और वाकई में होणी वे जकी चीज ही वे और आपरे हाथ ही म्हारा लेख लिखोड़ा, ब्याव वे गयो। अब यूं करो, सीधा अठूं नी हालो, म्हारी राजा री नगरी रे मों आपने हालणो पड़ी। क्योंकि है जो ही जाओ जणो राजा थोड़ा दिनों बाद में कदी मने देखी, तो आ कही कि म्हारी लड़की एक कोढ़िये इंसान ने छोड़ एन राजा रे लारे गई परी। तुरत आपे म्हारे पिताजी रे दरबार में। उठे जान पिताजी उण टाइम में कह दियो कि राजा भोज रे हाथे म्हारी लड़की कठूं आई और क्यों आई? जणो राजा भोज और उण लड़की दोनों कह्यो कि लड़की आपरे पिताजी ने कह्यो, महाराज, कोढ़िया हा जका राजा भोज ही हा और कोई ऐसो ही कोई न्याय आयो, उणे वजह हूँ उणे कोढ़ आली सजा झेलनी पड़ी और म्हारा पति तो ऐ ही है। राजा भोज भी आ बात करी और वे बहुत बड़ा राजा, राजा भोज रे सरणों रे मों प्रणाम किया कि ओ महाराज, आपरो बहुत बहुत स्वागत है और आप है जको म्हारे दरबार में रहो और कई दिन बाद में आप जाता रहो। तो राजा भोज कह्यो, भाई मैं अब आपरी नगरी में नी रह सकूं और मैं म्हारी नगरी रे मों पासो जाऊं। अब राजा भोज रे कने तो वो बढ़िया घोड़ो होईज और राजा भोज री राणी रे वास्ते राजा आपरी बेटी रे वास्ते बड़ो रथ पालकी रवाने करी एन वाने पुगावणे मेल्या। राजा भोज आपरी नगरी रे मों पासा आया। देखो दोस्तों, आ बात है न्याय री और एक बहुत बढ़िया अच्छी सीख रूपी बात है। और इण मायने एक बहुत ही बढ़िया अच्छे राजा रो नाम भी आयो है, क्योंकि आ एक बहुत ही बढ़िया और एक सीख रूपी बात है। और आप इण बात ने हमेशा कहानी री तौर माथे सुणजो और बढ़िया अच्छी चीज वे जकी ने आप ग्रहण करजो और जकी चीज बढ़िया नी है उण चीज ने आप इग्नोर कर दीजो। दोस्तों, इण चैनल माथे आपने हर रोज बढ़िया बढ़िया बातों सुणावों और आप सब भाई सैणों रो इतो बड़ो प्यार मिल रियो है, क्योंकि आप सबने पतो है मारवाड़ी बातों रो नंबर 1 चैनल है। और यूं तो कई चैनल है बातों रा और आप बातों सुणो भी हो, लेकिन इण चैनल माथे लारले 4 सालों हूँ रेगुलर आपने बढ़िया बढ़िया बात सुणावणे री कोशिश करों और आप बहुत ही अच्छो प्यार दियो है और बहुत ही अच्छी तरह इण बात ने आप पूरी पूरी सुण्या करो। इण वास्ते आपने बहुत बहुत हिवड़े रे हेतु दिल री गहराई हूँ आपने धन्यवाद करणो चाहूँ।